जय सिया राम। तो दामोदर जी गौर पर गीत गावां आपां, दामोदर बांसे दरबार। आज सवार्या उठे श्याम लेस्यो सूरज जी गो नाम, दामोदर बांसे दरबार। तो वो बांसे नहीं, दामोदर जी का दरबार बाजे है। और आपां सारी आ बात बोलां कि दामोदर का दरबार बांसे, बांसे करे कोनी, दामोदर जी का दरबार बाजे है। तो दामोदर जी आ जना दामोदर जी और दामोदर जी की पत्नी दोनों काम करता भी साधु महात्मा ने और भोजन कराता। कोई भिक्षालु आंतो तो बाने कदी खाली कोन काढता, कोई भी भूखो होतो तो सारा यां कहता कि दामोदर जी को दरबार बजाओ, बठे ही भोजन मिलेगो। तो सब कोई भी भूखो भेड़ो किन्ने कोन काढता, सारा ने दे के ही काढता। दोनों जना अच्छी तरिया मस्तियों रहण लाग गया। मस्तियों रहण लाग गया जना यां करता करता बुजुर्ग हो गया। बुजुर्ग हो गया, काम कोई होतो कोनी। घर में हो जिको सारो कमी आण लाग गई। तो दामोदर जी की पत्नी उधार ल्याण जाती, कई दिन तो सारा उधार दे दियो। बाद में लोगां ने सारा यां मन में होण लाग गई, आंगे कोई औलाद तो है कोनी, और उधारी कुण चुकावेगो? तो धीरे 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 सब उधारी बंद कर दी। उधारी बंद कर दी जना दामोदर जी गए एक दिन घरे एक दाणो ही कोनी। तो दामोदर जी पत्नी ने कहे, आपां के करांगा, आज जे महात्मा आजे तो आपां सारी जिंदगी आपां तो कदी किने खाली काढ्यो कोनी, भोजन करा के ही काढ्यो। तो आज कोई दाणो है कोनी आपणे घरे, आपां तो चलो पाणी पी के सो जावांगा, पर किनी आगे तो जिमाणो पड़ांगा। अन पत्नी मां सोच करने लगी, जिते तो ठाकुर जी महाराज आप ही भगवे भेस गे मां आ गया। आ गया जद दामोदर जी को दरबार खड़कायो, दामोदर जी का तो दरबार बाज्या, बाज्या जद दामोदर जी आया बारे, बोलिया, भूखा हूँ भाई, भोजन करनो है दामोदर जी। के आओ महाराज, आओ, के पगां लाग्या, भोजन करो, आओ बैठो। आ बैठ दिन दी सेवा पाणी करियो, पाणी झलायो। दामोदर जी की लुगाई मिली। अब पत्नी के मन में सोच भी उधार तो कोई दे कोनी, सारे जाइए अर महाराज नाक कट जाएगी जे महात्मा जी भूखा उठ गया तो। इतना दिनां को करेड़ो पुण्य एड़ो उड़ जाएगो। तो पत्नी मां बुला के दामोदर जी ने अर आपका बालां की लट्टी काट के दे दी। बोली, आजकल बाजार के मां बालां की लट्टियां बिके, तो ये लट्टी है जिकी थे बेचियो, अर कुछ महात्मा जी जोगो भोजन तो आई जिसी सामान लियाइयो। लुगाइयां आजकल मोल की चोटी पेरे, तो मेरे तो इतना बाल है, के काम में लेना है, महात्मा जी को भोजन हो जाएगो, आपनो नेम पूरो हो जाएगो। तो ठाकुर जी महाराज बैठो महाराज, रसोई बनावे अंदर बैठो महाराज, बैठो, इयां कर के बे बाल है बाजार में बेच के महात्मा जी जोगो राशन पानी लियाया। महात्मा जी ने जिमा दिया, पेट भर के जिमा दिया, वो भोजन तो खत्म हो गयो। आप दोनों पानी पी लियो, आप दोनों पानी पी लियो। जब महात्मा जी था वो भगवान है, देखे भी भोजन बहुत अच्छो लाग्यो, मैं तो शाम ने ही आज थारे कने ही भोजन करूंगा। तो अब दामोदर जी के मां जाके र पत्नी ने बोलिया, महात्मा जी तो अठे ही रहसी, के थोड़ो भोजन मैं शाम ने ही करूंगा। के कोई बात नहीं महाराज, सिर पर कपड़ो बांध लूंगी। अरे बच्चे है, महात्मा जी ने सुनाओ थे, रेस्ट कराओ। अरे ए बाल दे गे रे, शाम को भोजन भी लिया से। तो दामोदर जी ने दे दिया बाल। आ पत्नी बाल काट्या जद दामोदर जी की आत्मा तो घणी दोरी हुई, पर पत्नी बोली, जी छोटो ना करो, आपां ने बालां के करनो, आपां ने तो भगवान की सेवा करनी। पण कपड़ो बांध लियो, कपड़ो बांध लियो। दामोदर जी कहे, हे महाराज, इसी लिछमी लुगाई है, मेरी नाक बचाई है, सब गई है। तो दामोदर जी बाजार में लेके गया, शाम को भोजन फेर लिया, फेर लिया जना वो ही भोजन बनायो। भगवान तो इसी लीला करी, आप जोगो भोजन जीम लिया, जीम लिया, भोजन खत्म, खत्म। दोनों जना पानी पी गे र महात्मा जी ने बिस्तर लगा के सुना दिया, सुना दिया। दोनों है जिकी भूखा ही महात्मा जी का पैर दबाण ने लाग गया। दोनों पैर दबावे, पैर दबाता दबाता ने नींद आवे, नींद आवे जना वे महात्मा जी बोले, अभी अब मैं ही सोऊं और थे भी सो जाओ। तो सो गया, सो गया। सवेरे सवेरे अंधेरे ही उठ्या, उठ्या जना बठे महात्मा जी कोनी, महात्मा जी कोनी जना बठे जी के सारा जेवराज रख्या पड़्या, जेवराज रख्या पड़्या। रसोई में जावे तो सारो सामान, बहुत कुछ सामान सारो रख्यो पड़्यो रसोई को, सारो घर जगजगाट करे। तो दामोदर जी बोल्या, देवी, ये कोई महात्मा जी कोनी है, ये तो ठाकुर जी को ही रूप हो। अर गया कठे, आपां ने कठे मिलेगा? देवी देख के बोली, महाराज, पहली आपां ओ सामान आगे ही छेड़ांगा, आपां सरयू में न्हाण करण चालां। न्हाण करण चालां। ने न्हाण करण गया, न्हाण करण गया जब महात्मा जी ने इन्ने बिन्ने देख्या, महात्मा जी कोनी मिल्या। महात्मा जी कोनी मिल्या जना नदी के मां डुबकी मारी, गंगा में डुबकी मारी। और जैसे ही दामोदर जी के पत्नी का घुंघरालू बाल पूरा लंबा, बोल्यो, देखो जी, देखो मेरे बाल आ गया। बोल्यो, देवी, ये बाल तो ठाकुर जी दिए, और आपां तो सारो की ठाकुर जी दिए। अब आप महात्मा जी कोनी, अब आपां घरे चालां, भोजन बनावां और भगवान के भोजन लगावां। घरे आया, घरे आया, भोजन बनायो। पहलको तो सारे ठाकुर जी का भोजन चढ़ायो, सबने भोजन बांट्यो, पछे दोनां भोजन पायो। तो आज सवार्या उठे श्यामेले श्याम चंद्रमा गो नाम, दामोदर बाजे दरबार। दामोदर का बाजे दरबार, बांसे नहीं। तो बे दामोदर का दरबार है, यहाँ बाजा। दामोदर भगवान की जय।